हाँ जी, ले आ गेन फिर। कदम के फूल ले रोवत ले बे मोर नाव तक, अउ सोन चिरैया ले रायगढ़ वाले राजा तक, चारों डहर अपन गीत संगीत ले धूम मचावत हे ओमेश प्रोजेक्शन, जेखर आज हर गाना हिरदे ल छू जावत हे। नमस्कार, जय जोहार, मैं आप मन के अमित चंद्रा, अउ आप मन के हार्दिक अभिनंदन करत हौं हमर संगवारी, जेखर गाना सुन आज पूरा छत्तीसगढ़ झूमत हे। कभू वो दिन घलो रहिस जब बैंड म गाना गाए रहिस। कतना बछर जिंदगानी के अड़ंगा ल झेले के पाछू सुग्घर मंजिल के तीर म आइस। संगवारी हो, आज के हमर कहानी छत्तीसगढ़ ल अपन गीत संगीत ले झुमवावत ओमेश विश्वहार के, जेन हर अपन कला अउ गीत संगीत के महक डगर डगर महकावत हे। संगवारी हो, त चला ओमेश प्रोजेक्शन के आम ले खास बने तक के सफर ल जानथन। ओमेश विश्वहार के जन्म 2 सितंबर 1986 म हमर छत्तीसगढ़ के जिला बिलासपुर म तखतपुर के तीर दैजा गांव म होइस, जिहां ओखर बापूजी रतेल राम विश्वहार जंगल विभाग म डिप्टी रेंजर रहिस अउ दाई श्याम बाई गृहिणी हावय। पिता के रेंजर होए के कारण ओमेश के पढ़ाई कई-कई जगह ले पढ़त होइस। प्रारंभिक के शिक्षा दैजा म अउ पोस्ट मैट्रिक यानी 12वीं वहीं पास के गांव करगी कला ले होइस। तहां ले आगू के पढ़ाई खातिर रायपुर गइस अउ साइंस कॉलेज रायपुर ले ग्रेजुएशन के डिग्री लीस। ओमेश भले ही पढ़ाई म होशियार रहिस, फेर ओकर सपना अउ शौक तो संगीत ही रहिस। फेर गीत संगीत ले सीखे जाने खातिर ओमेश हर एशिया पैसिफिक नया दिल्ली ला वर्ष 2011 म एमबीए करिस अउ एमबीए के संगे संग मनीष के संग गिटार वादन सीखे बर जुट गे। अउ ओमेश हर आदिल मोहम्मद, निखिल अउ अपन संगवारी संग आरएंडबी पॉप बैंड ला चालू करिस, जेन हर समय के साथ जयपुर, हरियाणा, दिल्ली एनसीआर, क्लब, घर के महोत्सव अउ आसपास के जगह म प्रदर्शन करे लगिस। ओखर बैंड के ख्याति के अंदाजा आप अतना ले लगा सकथव कि हार्ड रॉक बैंड म प्रदर्शन करना हर कलाकार के सपना रथे। उहां अपन कला ला दिखाए अउ दिल्ली के चार नामीदार बैंड म अपन नाव बना डालिस। वही बीच हिंदी अउ पंजाबी भाषा म कई गाना भी बनाइस। ओमेश हर धीरे-धीरे समय के संग गीत संगीत ल बारीकी ले समझे लगिस अउ 3 बछर ले बैंड म काम करिस। फेर कुछ कारण ले बैंड ल छोड़ 3 बछर ले संगीत ले धुरिहा हो गे। संगवारी हो, फेर ओमेश 8 बछर बाद अपन घर छत्तीसगढ़ आइस। कई बछर ले अपन माटी ले धुरिहा ओमेश के छत्तीसगढ़ी बोली हिरदे म उतर गे। छत्तीसगढ़ी भाषा म गाना बनाए बर सोचिस, लेकिन अलग नवा विचार ले ओमेश के स्टूडियो वाला मन करा नी जमिस। ओखर बाद ओमेश सोचिस कि अपन तरीका ले काम करना हे त खुद के स्टूडियो चाही। फिर वर्ष 2018 म स्टूडियो खोलिस अउ यूट्यूब चैनल लाइस अउ संगी संगवारी मिल अपन पहली एल्बम सॉन्ग रज रज के ला लाइस। ये गाना ज्यादा सफल नी होइस अउ ये गाना हर ओमेश ला सफलता नी दिला पाइस, जेखर वो हकदार रहिस। ओमेश म रचनात्मक कला होए के बाद भी वो ओकर सही से उपयोग नी कर पावत रहिस। ओखर जिंदगानी म नवा रंग ओकर दूसर गाना कदम के फूल ले आइस। ये गाना हर लोगन के मन ला बड़ भाइस अउ ओमेश ला चर्चित कर दिस। इही गाना हर ओकर भविष्य संवारने वाला रहिस। ये गाना के बाद म ओमेश हर बहुत कुन गाना बनाइस, जेन हर छत्तीसगढ़िया जनता के बड़ मन ला भाइस, जेमा पूरा पूरा रायपुर हिले, मोर सोन चिरैया, कोचई पान अउ रायगढ़ वाला राजा शामिल हे। वइसे तो ओमेश के हर गाना सुपरहिट रहिथे, फेर रायगढ़ वाला राजा अउ कोचई पान ओकर अब तक के सबला लोकप्रिय गाना हे। संगवारी हो, ओमेश के ख्याति के अंदाजा आप अतना ले लगा सकथव कि छत्तीसगढ़िया जनता कहूँ सुन डारिस कि ले जी ले आ गेन फेर, तहाँ कनिहा थिरकाय नी थिरकाय। संगवारी हो, इही कहानी रहिस हमर ओमेश विश्वहार के। अउ हमर ओमेश विश्वहार बर हमन अतने कबो कि झन बइठे रह तैं भाग्य भरोसा, कोन जानी भाग्य होही तोर भरोसा। चल उठ अउ लग जा लगन करम मा, देख तोर मंजिल कहूँ धुरिहा ना जाए। कर मेहनत करम अतना जम के कि तोर मंजिल के पाछू तोर नाव इतिहास बन जाए। संगवारी हो, अगर आप ला वीडियो पसंद आइस होही त वीडियो ला लाइक कर हमर मनोबल बढ़ा सकथव। चैनल म नवा होहू त चैनल ला सब्सक्राइब कर कमेंट म जरूर बतलाहू कि आगे आप मन कसना वीडियो देखना चाहथव।